जादूगर के सहायक कुर्सी के खोखला भीतर बने छुपे डिब्बा मन फिसल के घुस जाथे अउ अपन देह ल कस के भीतर म सिकोड़ के रखे रहिथे। तभी जादूगर कुर्सी ल मंच म ले आथे अउ हर कोन ले दिखाथे कि ये कुर्सी कतका साधारण हे। फेर ओकर ऊपर कपड़ा ढक देथे। जब वो कपड़ा ल हिलाथे, त सहायक झटपट कुर्सी ले बाहर निकल जाथे। जइसे ही वो अपन पोजीशन बना लेथे, जादूगर जोर ले कपड़ा हटा देथे। यही हे जिंदा आदमी गायब करे के जादू के असली राज। ये मनखे हवा म तैरत दिखथे, हाथ म सिर्फ एक ठन लाठी पकड़े रहिथे, लेकिन अगर तुम ध्यान ले ओकर कपड़ा के भीतर देखहू, त पथई के भीतर असल म एक ठन मजबूत धातु के ढांचा हे, जे जमीन म मजबूती ले फिक्स रहिथे। ओखर संग एक ठन छोट डंडा जुड़े रहिथे। ढांचा के ऊपर एक ठन कपड़ा ढके रहिथे। डंडा ऊपर की ओर निकले रहिथे। कलाकार अपन लाठी ला ओकर भीतर फंसा देथे। लाठी म आड़ा दिशा म एक ठन खास सहारा लगे रहिथे। फेर अपन कपड़ा के बांह ला ओकर ऊपर चढ़ा देथे। आड़ा डंडा के नीचे एक ठन बैठाए वाला गद्दी जुड़े रहिथे। कलाकार ओकर ऊपर बैठ जाथे। गद्दी ला पैंट के भीतर छुपा देथे, फेर अपन हाथ ला कोट के भीतर घुसेड़ देथे अउ पूरा गद्दी ला ढाक देथे। अइसन करे ले वो हवा म तैरत दिखे लगथे। जब जादूगर तीर निगले के करतब दिखाथे, त कलाकार अपन सिर ला पीछे झुका देथे। जइसन करे ले गला अउ भोजन नली सीधा रेखा म आ जाथे। फिर तीर ला बहुत सावधानी ले गला के ओर ले भीतर डारथे। ए समय वो उल्टी के प्रतिक्रिया ला पूरा दबा देथे। वो सांस नली ले बचत रहिथे अउ तीर ला धीरे-धीरे भोजन नली म घुसेड़थे। जब तीर पेट के लगे पहुंचे लगथे, त रुक जाथे, फिर बहुत सावधानी ले तीर ला बाहर निकाल लेथे।